संगवारी हो, आप सब झन ला पता है कि अभी लगातार कंट्रोवर्सी चलत हे छत्तीसगढ़ म, छालीवुड फिल्मी दुनिया म। उही बीच म मोहित साहू जी और शशि वर्मा के बहुत ज्यादा चर्चा म हवय। संगवारी हो, आप मन ला मैं बताना चाहता हूँ, मोहित साहू जी के द्वारा से शशि वर्मा के ऊपर लहूलुहान के आवत ले मारपीट करे हवय। ये वीडियो वायरल होए रहिस हे लगातार सोशल मीडिया म और शशि वर्मा के द्वारा से बयान देवत हे कि वो मोर साथ मारपीट करे हे, जो भी ओकर घटना होए ओला बतावत हे। मगर संगवारी हो, वही बीच म मोहित साहू जी के जेन एक वीडियो हवय, जेन म गार्ड के पास म जाके माफी मंगत हे, गोड़ ला छुअत हे, हाथ पांव जोड़त हे, तो गार्ड ला अइसे का बात बोलत रहिस हे, जेकर वजह से मोहित साहू जी ह ओकर हाथ पांव जोड़त रहिस हे। ये वीडियो और ये क्लिप हमन ला ये देख सकत हा, एदे वो ह हाथ पांव घलो जोड़त हे, माफी घलो मंगत हे, अइसे कुछ लगत हे जहां तक हम। मगर संगवारी हो, वो बीच म का बात होइस, का नहीं होइस हे, ये सब कुछ ला बताए बर खुद वहां के जोन कर्मचारी गार्ड रहिस हे, वो ह स्पष्ट रूप से बताइस कि अइसे अइसे बात होइस, अइसे करके। तो चलो फिर ओकर कुछ क्लिप वीडियो हवय, जेला देखबो। ओकर पहली संगवारी हो, आप मन कमेंट करके बताओ कि अइसे का मजबूरी हो गए, जेकर वजह से अतका ज्यादा छत्तीसगढ़ी छालीवुड फिल्मी दुनिया म एकदम भौकाल की तरह बवाल मचे हुए हवय। तो ठीक है फिर संगवारी हो, आप मन चलो क्लिप ला देखा, ओकर बाद कमेंट करके बताहू कि कहाँ तक के सही रहिस हे, कहाँ तक के गलत रहिस हे। तो सुनेंव कि मोहित साहू लड़की ला धमकी देवत रहिस हे कि तोर भाई मन के मर्डर करहूँ और तोला मार के फेंकहूँ। तो मोहित साहू बाहर निकलिस हे और मोर पैर छुअत रहिस हे कि दीदी ओपन मत कर, कोई ला पता मत चले, कोई ला जानकारी मत होए, कोई ला बता मत, ऐसे कहिके बोलत रहिस हे मोर पैर छू के। और मोर हाथ मन ला पकड़त रहिस हे, मोर मोबाइल ला वीडियो बनात हे, रिकॉर्डिंग करत हे कि खींचे के बहुत प्रयास करिस हे मोहित साहू हा।